नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद। नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद। कइसे उलरथे रे? ईमान से पूछ रू। भगवान कसम। हाय ये तोर मया, ये तोर मया। अई मैं का कहाथों, मतलब लइका चल रहा, कोतवाल कुकुर। कइसे बोले गुदगुदासी लागत रे का? कोटवालिन पाक नाचत हे देखे। अरे बाप रे। तार तो कहीं लागे नहीं गुदगुदा का करके। हाँ, तेरे लोग ही कोटवालिन। आ, ये तो टोपी कोतवाल। ला, ला, ला। ये का ये? बात अइसने हे। का बात हे वो? बहुत होगे। हाँ। बात हे। मान लो। हाँ। हमर घर कोनो आही। काबर वो? मान लो के बात हे वो। हाँ, कोई आ जही ता। आ जही ता। हाँ। पूछही। कइसे या? कोटवार हे का? हाँ। त ते का बोलबे? खतम होगे कहि दूँ का? हाय! खतम होता तो चूरी ल कुचरबे ते। त ते रंग रंग के पूछत नहीं हे। ये, काय? मैं बात का कहत रहेंव जानथस? का बात कहत रहे? हमर घर कोनो आही। हाँ। पहिली तो मोला ते खाना दे। तो नहा के ताल घुरघुरा का तार के? हैं? नहा के ताल लेवा? यहाँ जाड़ में नहाए जाऊंगा? हाँ ये? अरे! नहाए खोरे चुतिया तिलक ले बेईमान, नहा धो पूजा करे उल्लू के समान, फूसी मुंहबासी खाए खुश रहे भगवान। 7 दिन होगे बहिनी, मुंह खाली निकलबे कर, मुंह बस्साथे ईमान से। ए! हरे गोविंद हरे मुरारी, बासी खा के करे मुखारी। ये ले, हाँ। चाट ले आ। सुन रे कोतवाल। ओए। है नींबू चाट ले। अरे, आहा। ए राजा नींबू चाट ले। अरे पौआ उतार। बैठ। खाना खाहूं त का या? हाँ। ले बैठ जाओ। देख, हमर कोटवारिन कतका स्पीड हे, चल देख ले। नींबू चाट ले, माड़े पौवा उतारा मार ले का। आई मैं कथों कोतवाल रात दिन घूमत हस वो, एती ओती। अरे हाँ। तो कल एक कन चाट ले, मार ले, कहत रहे यार। एक दिन मड़ा रे, चल मार देस कहते हैं। बुलावा, एक झटना मारे हो या, महूं को गोड़ हाथ काटी ते। ऐसे? ता। ले कहीं नहीं हो। ते बोल के का मार ले भी की के? हाँ, हाँ, हाँ। ले खा। ये, अरे हाँ। अइटा का करबे, बटकी हे, देखो गंजी में बटकी नहीं हे। ये गंजी हे? अई गंजी त आय। नवा किसम के गंजी। अई नवा किसम के गंजी त आय, स्टील के ले हो या। ये। का हे? कइसे माइन खाइन, माइन खाइन लागथे? का सो कोतवाल ला खाना को आदमी नहीं बने का जानवर बनाही? अरे हाँ, सही बात हे। तभे माइन खाइन लागथे। हाँ। मैं तोला बता रहे हूँ ना। काला हो? मान लो। हाँ, आ जही ता। पूछ दिही। नहीं हे कहि दूँ। कोटवार हे का? हाँ। ते बोल देबे नहीं। नहीं हे। खतम होगे कहि दे। ओतकी पान तोर जो शरीर ला मारथस कोतवाल गौकिन कहत हँव। त मैं खतम हो गे हँव। ते जियत हँव मैं। कोन किहिस दाई? तिही केहेस का कोन? वो टीवी चलात घर में हो। त टीवी ल काबर चालू करे ते? अई, वो टीवी लइका मन देखाथे हो। वो सारा बेटा खतम हो गई। बइठ के खाओ। हो ना, मैं जूठा नइ करे, तेकर सेती मारे मैं। हाँ। ले बइठ। उठ मिलवा का ताके। ए, मुंह बंद करके रख। आई, हमार मुंह वो। इतना मार मारूंगी। हाँ। याद रखना। ते मोला कथस मारूंगी के? हाँ। ते मार के देख, मैं अभी भगा दूं डोकरा बर। ए, ए, बाबा, बाबा भाग गे। काकर बर जाबे, बाबा भाग गे। वहा दे डोकरा कमी हो। नहीं बाबा, हाथ नहीं है, डर मत तू। पाँव रही पनीर दुकान में कोतवाल। ले बइठ, खा। बहुत हो गे वो नाटक हा। हाय खा ले वो। हाँ, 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 देखे। हाय खा ले वो गुपचुप मजे। रोई अमृत पानी, रोई अमृत पानी, ले चल वो अंडा के बाजार। आना। बताना। ये दे। पीना। खा ले वो गुपचुप। ले ना, फुफुचा के नाचत तो शरम लागथे, मोर आगू म नाचत ते। ले खा। मटर, मटर, आना, खा ले। या। तेरे कहाँ के? बराबर याद रखना। हाँ वो। कइसे कढ़ी, कइसे लंबा लंबा हे वो? चटनी में गारे हमार हाथ में कइसे करके यार। गांव के सियानी, तेकर मरे बिहानी, हरामखोर हमर ये कोटवार, एक हफ्ता से हो गे आके नहीं मिले। अउ जेन दुखियारिन बाई अपन गांव ले अलग करके रखे हन, ओकर बारे में आके खबर देवे के हरामखोर ला अभी तक के आए नहीं हे, जाके ओकर घर में पता लगाना चाहिए। अरे ओ कोटवार, कोटवार। हाय ले देखा तो बहिनी हो, हमार कोतवाल बस्ती राउंड गे, नाऊ ठाकुर बोर बोर चिल्लात, दही काका दाढ़ी बनाही ईमान से वो। लगथे कोटवालिन के दाढ़ी बाढ़ गे। जाके देखो दही टार कोने ते, महू तो, हाय हाय, तुमन ह दाऊ, बाप रे दाऊ। खुशी रहा। कहाँ हे तुम्हार कोटवार हो? हाय कोतवाल लगे दाऊ। हाँ। बस्ती राउंड गे हे। बस्ती डहन गे? हाँ। अरे बस्ती डहन ले तो मैं घूम के आत हूँ। भाई नहीं जानता वो तो बड़े के बस्ती डहन गे हे। अइसे? ठीक हे, बस्ती डहन गे तुम्हार कोतवाल हे ना? हाँ। तो जइसे घर में आही, हाँ। कोतवाल ला कहि देबे दाऊ आए रहिस घर में अउ तोला बला हे कहि। ले बता दूंगा दाऊ। हाँ। ए, कोटवारी। आई का क्या? दूसरइया दिन वो। आई वो दाऊ ता हे या? दाऊ आए? ताया। या, मैं तो भसक गेंव या। अउ मैं टसक गेंव या। ए ले, ए ले, ले। देख, आजकल के कोटवार, कोटवालिन ला समझा के रखे हे कि कोई आही त घर में कोटवाल नहीं हे, अइसे कहि देबे, जबकि कोटवाल घर के भीतरी में हे। अरे कोटवार! जय राम दाऊ, जय राम। जय राम। कइसे रे कोटवार? ओए। तोला आके मिलबे कहे रहेंव ना, मोर साथ, मोर पास। हाँ, हाँ। कइसे नहीं आए आज ले रे? एक हफ्ता हो गे। मोर का टाइम नहीं रहिस ना। टाइम नहीं रहिस हे। हाँ, हाँ। अउ तोर का टाइम नहीं रहिस हे, अउ दुखियारिन बाई के का हाल हे रे, जेकला गांव ले अलग करके रखेन हमन, हाँ? मालूम नहीं। तोला गांव के बारे में कोई पता नहीं है। हाँ। दुखियारिन बाई के बारे में पता नहीं है। हाँ, हाँ। तोला बलाए रहेंव तो तोर कर, अरे तोर जइसे कमीना कोटवार ला तो अभी तत्काल छुट्टी कर देथों मैं। नहीं दाऊ जी। नहीं, ते तो काम करे के काबिल नहीं हस गांव में। नहीं, आज तोर ले अच्छा तो मोर गांव के छोटे छोटे लइका हे ना, जेन पढ़ लिख के घूमत हवे। हाँ, हाँ। तेन ला कोटवारी करे बर रख लूं रे हरामखोर। नहीं। आज के बाद तोर काम धाम सब बंद। नहीं, आज के बाद अइसे नहीं होय दाऊ जी। किसी गांव में मेरा घर था, मेरा परिवार, उस परिवार में मेरी माँ, मेरा छोटा भाई, मेरी नन्ही सी बहन, हंसता खेलता भरा पूरा परिवार। न जाने नियत को क्या मंजूर थी, हंसता खेलता परिवार बिछुड़ गया। माँ अलग हो गई, बहन अलग हो गई, भाई अलग हो गया, मैं अलग हो गया। ना जाने आज वो लोग किस हाल में हैं और जिंदा है कि नहीं है। आज मेरी माँ के चेहरे पर झुर्रियां आ गई होगी, उसके बाल पक गए होंगे। मेरा छोटा भाई मेरे जैसे हट्टा कट्टा जवान हो गया होगा और मेरी नन्ही सी बहन 16वां सावन पार कर चुकी होगी। लेकिन परिवार को मैं पहचानूंगा कैसे? हाँ, परिवार को पहचानने का एक ही तरीका है कि माँ ने हम दोनों भाई के गले में मोती की माला बचपन में डाली थी। आज यदि माला मेरे भाई के गले में होगा तब तो पहचान पाऊंगा, अन्यथा आमना सामना होने पर भी भाई को पहचान पाना मुश्किल है। ये रही दोस्तों मेरे परिवार की कहानी। परिवार से बिछुड़ने के बाद अनाथालय में हमारी पढ़ाई लिखाई हुई और वहीं से हमने पुलिस की नौकरी ज्वाइन कर ली। आप सबको मालूम है कि नौकरी पाने के बाद पदोन्नति कितनी मुश्किल से मिलती है। हर एड़ियां घिस जाती है, चप्पल घिस जाते हैं, तब कहीं जाकर पदोन्नति मिलती है। लेकिन वाह रे हमारी किस्मत और हमारा तकदीर, हमने वो कारनामा किया, वो कारनामा किया, अरे अच्छे अच्छों को पानी पिला दिया। तब सरकार ने हमें 2 साल में मुफ्त में सिपाही से हवलदार बना दिया। और जब हम सिपाही में थे तो लोग कहते थे आरक्षक पवन कुमार, और जब मुफ्त में हमें पदोन्नति मिल गई तो पदोन्नति के साथ साथ हमारा नाम भी बदल गया। अरे अब लोग कहते हैं गर्व से हवलदार मोफतलाल। अब चलते हैं जिस काम के लिए हमें अंडाछाना में तैनात किया गया। इस क्षेत्र में खतरनाक डाकू अपना पैर पसार चुका है, जिसे जिंदा या मुर्दा पकड़ने के लिए सरकार ने पूरे 2 लाख रुपए का इनाम रखा है। चार राज्य की पुलिस नहीं पकड़ पाई, तब छत्तीसगढ़ सरकार ने कहा, बेटा हवलदार मोफतलाल, भवानी सिंह का आतंक बहुत हो चुका है, जा उसे जिंदा या मुर्दा पकड़ के बता। मेरे दोस्तों, हमने माँ धरा की सौगंध खाई है कि डाकू भवानी सिंह को जिंदा या मुर्दा पकड़ने वाला कोई है, वो है हवलदार मोफतलाल। अब चलते हैं इस गांव विनायकपुर की ओर। हमारे थाने को शिकायत मिली है, सबसे पहले इस गांव का कोटवार बंधु कहीं बैठा होगा तो मैं उससे क्षमा चाहता हूं कि मेरा मकसद उनको अपमानित करने का नहीं है, मेरा मकसद तो सिर्फ अपना पारिवारिक प्रसंग दिखाने का है। हमें सूचना मिली है कि विनायकपुर का कोटवार निहायत ही नंबर एक का कमीना इंसान है, अत्याचारी है, व्यभिचारी है, बात बात में लोगों को सताता है, बिना वजह के मारते रहता है, बिना पैसे किसी काम नहीं करता। अरे आतंक तो उसका यहां तक सुना है कि उस कोटवार के डर के कारण कोई भी हवलदार, थानेदार अंडा थाने में 6 महीने से ऊपर नहीं रुकते। मेरे दोस्तों, हमने कसम खाई है, या तो कोटवार कोटवारी करना छोड़ देगा या अत्याचारी करना छोड़ देगा। और चलते हैं विनायकपुर गांव के कोटवार की ओर और देखते हैं कि वो किस मिट्टी का बना है, जिसे देखकर हवलदार और थानेदार भी अपना ट्रांसफर करा लेते हैं। चलना चाहिए विनायकपुर की ओर। अरे कोन रे भाई? अतेक बड़ कोटवार, तोर आँखी नइ दिखे रे? हाँ? का बताओं रे? बहुत चाल ले रे बेटा। लगता है साला नीला नीला पहना है, यही विनायकपुर का कोटवार होगा। अन्यथा किसी की मजाल नहीं जो हवलदार को धक्का मार दे, एक्सीडेंट कर दे। क्या खतरनाक दिखता है साला। सामने में आ जाए तो इसको पता चल जाएगा कि हवलदार क्या चीज है। तू बेटा सामने तो आ जा रे। देख लो कैसा कांप रहा है आपके यहाँ कोटवार, बहुत बड़ा दादा है। एक आवाज और निकाल दूं ना, इसकी पैंट गीली हो जाएगी, माने सुसु कर डालेगा। इतनी आवाज है हवलदार मोफतलाल की आवाज में। ये हंसता है? नहीं, नहीं, नहीं। इसकी औकात नहीं मेरे सामने हंस के बता दे। हमने तो अच्छे अच्छे के देख लिया है। बेटा, तेरी भी परीक्षा लेके देखते हैं कि तू हंस रहा है या मेरे को बेवकूफ बना रहा है। इधर बाबू, इधर बाबू, इधर। इधर। साले, पड़ता है मार तो दाई दाई करके आवाज लगाता है। रोगहा भैंसासुर सुरसा कहाँ लागे? माने तू साला मेरे को बेवकूफ बना रहा था रे? हैं? मेरे को बेवकूफ बना रहा था? हाँ ना। तू बहुत बड़ा दादा है। हाँ ना। पूरे गांव को दबा के बैठा है। हाँ ना। साला मेरे सामने भी स्वीकार करता है ना कर। हाँ, एक चीज मेरे को बहुत पसंद आता है, जो मेरे सामने सच्चाई बोलता है ना, उसको बहुत पसंद करता हूँ, I just like him। तो इस गांव में तेरा राज चलता है। हाँ ना। इसके पहले इस गांव में कई थानेदार और हवलदार आए। हाँ। वो सब नंबर एक के बेवकूफ थे। हाँ ना। और तेरे सामने जो हवलदार खड़ा है, वो भी नंबर एक का चूतिया होगा। हाँ ना। नहीं ना। नहीं, नहीं, चूतिया है। इधर आओ। खड़ा सीधा। ये ले। इधर आ। हरामखोर, मेरे को चूतिया, मेरे अधिकारी को पागल बोलता है, बेवकूफ। सारा इधर, इधर। एकदम खतरनाक है का रे। इधर आ, इधर आ। क्या लगता हूँ मैं तेरे? पागल लगता हूँ? हव ना, नी ना। ये देख। नी ना। हाँ, तेरा हव नहीं कि निकाल दूंगा बेटा। क्यों रे? ओए। क्या नाम तेरा? पुचरू। हैं? पुचरू। ओ, ठीक। अब आया बात समझ में। तो बेटा चुचरू। जीभ ला हेर दूँ, बता दे मैं। तो तू ही तो बोला क्या रे? बोला चुचरू कथे। तो क्या बोला रे? पुचरू। ओ, पुचरू, पुचरू। हाँ। ओहो, I am very sorry। देनता। काला? सोहारी। काहे के सोहारी? या सोहारी के था? अबे कोई गलत हो जाती है तो उसको बोलते हैं, I am very sorry। अरे। नहीं देना सोहारी। मैं धरे होई, दे कहा था मैं। तो तेरा नाम पुचरू है रे? हाँ। और तेरे बाप का नाम? हाँ, सुखरू। हैं? चुचरू है मोर नाम। तेरा नाम पुचरू? पुचरू। और तेरे बाप का नाम? ओकर नाम चुचरू। और तेरे दादा का नाम? का नाम सुखरू। और तेरे परदादा का नाम? बिसरू। साले, इसका पूरा खानदान खाली रूम चला रहा है, इसको दूसरा नाम नहीं मिला। अरे! पुचरू, चुचरू, हाँ। सुखरू, हाँ। दसरू। हाँ। अब एक और बोलूंगा, साला बिसरू हो जाएगा। हाँ, बिसरू है ना, बिसरू है, बिसरू है। कौन तेरे जैसे बेवकूफ को कोटवार बना दिया रे? हाँ जी ना। कौन तुम जैसे बेवकूफ कोटवार बना दिया रे? अरे, हमर सास बनाए। बे, सास बनाएगा, शासन कोटवार बनाए है। अरे, सास बनाए। तेरा सास कोई प्रधानमंत्री है कि, हाँ, तेरा सास कलेक्टर है? वो बात नहीं है। तो? हमर ससुर एक झन रहिस हे। हाँ, हाँ। वो पहली रहिस हे कोटवारी में। अच्छा। वो बीत गे। खत्म हो गया? हाँ। हाँ, हाँ, हाँ। तब मैं ओकर दमांद मैं हरों। अच्छा। तब ओकर जगह मोला लगइस। माने उसके लड़के लोग कोई नहीं थे? हाँ, हाँ, हाँ। तो अनुकंपा नियुक्ति मिला है तेरे को? हाँ। तो ससुराल में लमसेना है? हाँ। नान गोरसी भरू में है। अबे, जो ससुराल में आते उसको लमसेना ही बोलते हैं। नान गोरसी भरू। अरे, गोरसी वाले हरामखोर। लमसेना कथे अलकरहा। क्यों रे? ओए। तू ये बता, हाँ। तेरे इस गांव में अभी तक हाँ, हाँ। कितने थानेदार और हवलदार आए? अरे, कई आए और कई चले गए। हाँ, वो लोग ऐसे ही खड़े खड़े आते हैं, खड़े खड़े जाते हैं। नहीं। उसके लिए एक आध टेबल कुर्सी की व्यवस्था नहीं है ना? तो उसको कौन, मैं करूंगा? मैं तो लात हों ना। अब 1 घंटा हो गया मेरे के यहाँ आए हो, तुम अभी तक लात हो ना, लात हो ना, कब लाएगा? अभी पूछथे बैठे बर। मारे तुम्हारा दिमाग नहीं, चलो साहब आज कुर्सी लगा दे। लात तेरे कहाँ के, कहाँ रोगहा भैंसासुर ला हवलदार बना। पता नहीं कैसे कैसे कोटवार को तुम लोग झेल रहे हो गांव में। ए, रा, रा, गद्दा लगान दे। हो गया रे? हो गया, हो गया। अरे कोटवार। ओए। कोई डाकू आ गया, बम फूट गया क्या रे? काहे का आवाज आया बेटा? हवलदार बहिन का डरिस का रे? अरे हाँ। अरे पुछरू। वो बाबा जी ना एक नंबर सब्जी बनाए रहिस, टमाटर में बटरा डाल के, सेमी आलू। हमन हा कोई एक पाव ल खाबो, ये चार पाव ल खाथे। हाँ, एकर पेट ला देख ले, हकन के खाए, हुई नहीं बताती का, तरिया डहर जाना हे कहिके, जथरंग ले खचारथे। अरे पुछरू। ओए। या। काहे बम फूट गया, काहे का आवाज रे? कोई डाकू वाकू आया क्या रे? हट, उठ, हैं? उठ ना त्या। क्या हो गया रे? उठ ना। या। ये कैसे हो गया रे? अरे हरामखोर, ये गद्दा कैसे हो गया रे? एकरो जी छूट गे। बात अइसन हे। हाँ। पहली साहब आत रिहिस ना। हाँ, हाँ, हाँ। पातर पातर आय। अच्छा। मैं का जानत हँव, 1 कुंटल 5 किलो का जाही कहिके। हाँ, हाँ, हाँ। हल्का से सीना तड़क दे रिहिसे। माने क्रैक हो गया था। हाँ, गद्दा के। हाँ, हाँ। ते बइठे त सबो छरिया गे। अरे हरामखोर, जब गद्दा पहले से क्रैक था, हाँ, हाँ। तो मैं जब मेरी डील डौल को देख के उसको रखना चाहिए ना, क्रैक वाले गद्दा क्यों रखे? मैं सहि जाही समझेंव का। सह जाए, सह जाए साला, मैं डर गया, इसी डर में हार्ट अटैक हो जाता है आदमी का। महूँ कहत हँव, हकन के खाय रोगहा पेटहा। बेवकूफ कहीं के। अरे पुछरू। ओए। तो अभी किस चीज का मुनादी कर रहा था रे? काकरो नो हे ना। मेरे छिपाने की कोशिश मत करो, बता दिया। मैं कहाँ छिपात हँव? किस चीज का मुनादी कर रहा था? अरे हाँ, दुखियारिन दाई। अच्छा। हाँ, हाँ। क्या हो गया? कोई सहायता नहीं देना है। और सहायता दिया वो? गांव से निकाल दे जाही, ज्यादा होही 2100 रुपया दंड ले जाही। किसका आदेश है रे? हैं? किसका आदेश? जमींदार। जमींदार के आदेश को मान के तू गांव से एक महिला को निकाला कर रहा है। हाँ, है ना? हाँ। आज दिन कौन सा है बेटा? अरे हाँ, ओहो। हाँ, तो बुधवार हो जाथे अब। बुधवार हो गया ना? गुरुवार, शुक्रवार, शनिवार, 3 दिन बाद रविवार को कैंप है। अरे हाँ। और कैंप का मैं चिट्ठी लिखा था, वो मिला? पठेरा मढ़ा रे, बछरू चघल दिस। साला कैसा आदमी है, सरकारी चिट्ठी को बछरू चघल दिया। मैं का करूँ, मढ़ा रे तेला। अबे जा मुनादी कर। कैसे? 1 दिन से 5 साल के बच्चे को हाँ, हाँ। पोलियो ड्रॉप पिलाने के लिए हॉस्पिटल लेके जाओ। हाँ। 18 साल से 45 साल जिनके दो बच्चे हैं, हाँ, हाँ। वो नसबंदी शिविर में ले जाते जाओ। अरे हाँ। जा मुनादी कर। हाँ, सुनो, सुनो गाँव वाले मन, 1 दिन से 5 साल के बच्चे को परिवार निरोधन शिविर में लेकर जाओ। 18 से 45 को पोलियो पिलाए बर लेकर जाओ। साले हरामखोर, देख लो गांव कोटवार। अरे हाँ, आबादी नहीं मिलत हे घर रे। क्यों रे? जनसंख्या अबे, इधर आ। ओए। 1 दिन से 5 साल के बच्चे को परिवार नियोजन शिविर, हाँ। जो दुनिया नहीं देखा है। हाँ। हैं? और 18 साल से 45 साल के जो दो बच्चे हैं उसको, हाँ। Polio drop. होत ना, ऐसे होत हे। साले निकाल दूंगा तेरा, ऐसा हो रहा है। ठीक से मुनादी कर। हाँ। 1 दिन से 5 साल के बच्चे को पोलियो ड्रॉप पिलाते जाना रविवार को। हाँ, हाँ, सही। और 18 से 45 साल जिनके दो बच्चे हैं, हाँ। वो परिवार नियोजन शिविर में चला जाओ। माने आधा तुम करो, आधा मैं करूंगा। 50-50। तनख्वाह दोगे तुम्हारा आधा? हाँ? तनख्वाह तुम्हारा आधा दोगे? नहीं भाई, सर कहाँ पानी? हाँ, हाँ, हाँ। काम इसका आधा मैं करूँ, तनख्वाह पूरा लेगा। हाँ, उसन नी जमे। क्यों रे? ओए। तू ये बता, तू सबका मुनादी कर रहा है, तेरी माँ है कि नहीं है रे? हाँ, है ना। है ना? हाँ। तेरी माँ का ऐसी मुनादी किया जाए, कोटवार की माँ से कोई बात करेगा, हाँ। या कोई सहयोग देगा, गांव से निकाल दिया जाएगा। हाँ, हाँ। तुम्हारे ऊपर क्या गुजरेगी बेटा? मोला क्या है? हाँ, हाँ। बेटा, ओकर बोडी निकाल दूँ मैं। पेल दे ना, पेल दे, चला दे भाला इसी। बात ये हरामखोर, वो तुम्हारी माँ है। लोहा के भाला हे, नानमुन भाला नो हे। नहीं, वो तुम्हारी माँ है, इसलिए तुमको दर्द महसूस हो रहा है। हाँ, हाँ। अरे बेवकूफ, वो दुखियारिन बाई भी किसी की माँ होगी। हाँ, वो तो है। किसी की बहन होगी। हाँ। किसी की बेटी होगी। हाँ, हाँ। दूसरों की तुमको दया नहीं आई, है ना? अपनी दया आ गई। कुछ कुछ होता है। कुछ कुछ वाले, आज के बाद तू ऐसा गलत काम नहीं करेगा, बता दिया मैं। जी। समझ गए? जी, जी। नहीं तो मैं सीधा एक ही बार में तेरी नौकरी खाऊंगा। हैं? एक ही बार में तेरी नौकरी खाऊंगा मैं। देखे, ये भात बासी नी खात होही, नौकरी खात। त तुमन भात बासी नी खाव, नौकरी खात हव। कैसा जाहिल कोटवार है। अबे, नौकरी खाने का मतलब भात बासी दुनिया में हर इंसान खाता है रे। हाँ। तुम्हारी नौकरी से तुम्हारी सेवा समाप्ति हो जाएगी। अरे बाप रे, माने दूरिहा चल दिही का? खत्म। हैं? कोटवार नहीं रहोगे तुम, बता दिया। नहीं भाई, उसन नी बने। नी बने, हवलदार साहब। फिर ऐसा मुनादी नहीं करोगे ना? हाँ। सबको समान दृष्टि देखोगे। और तू भवानी सिंह को जानता है रे? ओला क्या है? हाँ, हाँ। अरे अभीच वो ह ना मोला कथे, हाँ, हाँ। कोटवार, हाँ। नान नान पठरू मन संग धरत हे। हाँ, हाँ। पठरू ल धर तो वो छेरी चराय ल किसे। माने मैं छेरी चरवाहा भवानी सिंह। अबे डाकू भवानी सिंह। अरे हाँ, ओला के हे। हाँ। मोर भाला ल देख के भागथे। ऐसा है। हाँ। इतना बड़ा सूरवीर है, तो जा गांव मुनादी कर दे। हाँ। कि सुनो, सुनो गांव वालों, डाकू भवानी सिंह विनायकपुर बस्ती में आ चुका है। हाँ, हाँ। सब अपने अपने घर का दरवाजा बंद करके रखना। हाँ। और एक एक आदमी चौकीदारी करते रहना। करते रहना। जाओ। लोग मुझे डाकू कहते हैं, डाकू। डाकू तो वो लोग हैं जो किसी इंसान को सताते हैं, सभ्य माँ बहन की इज्जत लूटते हैं। ऐसे अत्याचारियों को जिंदा जला डालूंगा। जिंदा जला दूं। दोस्तों, इसी इलाके में मेरा भी गांव है। मेरे पिताजी गांव का न्यायप्रिय व्यक्ति था, अत्याचारी गांव का जमींदार मेरे पिताजी को मरवा डाले। हम दोनों भाई को बीच जंगल में ले जाकर छोड़ दिए। घर में मेरी माँ, नन्ही सी फूल सी बहन, पता नहीं आज वो इस दुनिया में है कि नहीं। उसी दिन से मैंने माँ भवानी की सौगंध खाई और डाकू भवानी सिंह बन गया। गांव का जो भी आतंकवादी गांव में अत्याचार करेंगे, ऐसे अत्याचारियों को जिंदा जला डालूंगा। चलता हूं इस गांव की ओर। सुनने में आया है, यहाँ का कोटवार बहुत हरामखोर हो गया है। गांव में कौन कौन सभ्य है और कौन अत्याचारी है, चल करके कोटवार से पता करना चाहिए। मर गेंव का रे? कोन हे बे? मैं एक इंसान हूँ कोटवार साहब। त मैं तो शैतान हे कहाथों मैं। किस बात के लिए मुनादी कर रहे थे? मोर पास टाइम नहीं है बताए के। समय नहीं है तुम्हारे पास। हाँ, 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 समय नहीं। कोटवार साहब, ओए। मैं तो जानता हूँ तो किस बात के लिए मुनादी कर रहा था। तो हमें का पूछे के बात हे, जानत हस ते जान, हमला का भवानी सिंह के बारे में कर रहे थे ना? हाँ, एक नंबर बात बोलेस ते। कोटवार साहब, ओए। भवानी सिंह को पकड़ने के लिए हाँ। शासन ने कितना इनाम रखा है रे? 2 लाख। 2 लाख? हाँ। कोटवार साहब, ओए। तुम चाहो हाँ। तो भवानी सिंह को मैं पकड़ा सकता हूँ और 2 लाख का इनाम तुम्हें दिलवा सकता हूँ। देखे, ए मोला घुमात हे, मैं दुनिया ल घुमात हँव, ते मोला घुमात हे। ते हा जानत हस त जा न पकड़ ले, दे ले 2 लाख रुपया ल, हमला का करना हे? कोटवार साहब, ओए। मैं ही भवानी सिंह हूँ। अरे, मुझे पकड़ के ले चलो थाने और 2 लाख का इनाम प्राप्त कर लो कोटवार साहब। देखे, अरे भाई, कोई चोर होय या डाकू होय, हैं? इहाँ के सरपंच घर चोराही अउ ओंडा थाना में जाके बताही होगा, हैं? मैं सरपंच घर चोरा हँव, मोला ओइला ले थाना में कहिके, ए मोला बतात हे। हाँ, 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 वो काम नहीं करँव मैं। मेरा बात नहीं मानोगे? नहीं। अरे तू क्या, तेरा अरे मैं अलकरहा हे रे। इस अंटर में, अरे पूरा तुम्हारा तो चमड़ी उधड़ जाएगा। मानहूँ दादा। इससे अच्छा है तुझे तो गोली से नहीं दादा। समाप्त कर देता हूँ। एला ओइला ना। ए, ओइला दादा। मानहूँ दादा। मानहूँ, मानहूँ, मानहूँ। एला। हाँ, हाँ, हाँ। एला, एला ओइला दादा। भारी खतरनाक हे रे। हंटर में मारिस बेटा, आगी आगे। ओए। हाँ, भवानी सिंह। हाँ। किसी भी गरीब इंसान को नहीं सताएंगे। सही कहना है भवानी सिंह। और नहीं हाँ। किसी सभ्य माँ बहन की इज्जत लूटेंगे। हाँ। ऐसे इंसान को हाँ। मैं जिंदा दफना डालूंगा। हाँ। याद रखना। हाँ भवानी सिंह। गांव में कौन अत्याचारी है, हाँ। कौन अनाचारी है हाँ। और कौन सभ्य इंसान है, हाँ। उनका लिस्ट तुम्हें बना कर रखना होगा। हाँ, जब हाँ। मैं आऊंगा, वो ले लूंगा। सही कहना है भवानी सिंह। ठीक है, तोर बात मानत हँव मैं। ठीक है, बस्ती में जाकर के मुनियादी करो। हाँ, ले मैं जात हँव। हाँ, मोरो पारी आही बेटा, भाला म बेधहूँ। किनको बोला रे? तोला नहीं केहेंव मैं, तोला नहीं केहेंव। याद रखना बेटा, मरने के लिए तैयार रहना। नहीं, नहीं, तोला नहीं केहेंव ना। तोला तो भाला म नहीं। सुनो, सुनो गाँव वाले मन, डाकू भवानी सिंह के कहना है, कोई भी गरीब इंसान को नहीं सताना है। ये कैसे सुरसा बरोबर आग चलती से? काकरो नो हे। बोल। हाँ? किसका कहना है? काकरो नो हे ना। किसका मुनादी कर रहा है तू? अरे हाँ, भवानी सिंह आए रहिसे। हैं? भवानी सिंह। डाकू भवानी सिंह आया था? हाँ। और तुम छोड़ दिए? छोड़े नहीं हँव मैं। हाँ। मोला कथे, कोटवार दादा। अच्छा। मोर नान नान कुकुर हे कथे। माने भवानी सिंह बोला है? हाँ। हाँ, हाँ। तान मोला दया लाग गे। हाँ, हाँ। तान मैं ढील देंव मैं। हरामखोर, वो जानवर है कि ढीला जाता है? हाँ, हाँ, नहीं, नहीं, सही बात। हाँ। इंसान को छोड़ा जाता है, जानवर को ढीला जाता है। हाँ। और तुमने हाथ आया शिकार आज छोड़ दिया। नहीं, भाला ल देख के भाग गे हो। हरामखोर, पकड़ना था, दोनों किस्मत बदल गई होती रे। हाँ। 2 लाख रुपए इनाम मिलता, 1 लाख तू रखता, 1 लाख मैं रखता। सही बात। समझ गए? हाँ। और क्या लेता 1 लाख रुपया में तू? हैं? क्या लेता 1 लाख रुपया में? मैं वहाँ हंडा ले रहितेंव। हैं? हंडा। तो तेरे घर पानी पीने के बर्तन नहीं है रे? ये देख, एला कोन हवलदार बनाइस हे, ये हंडा कथन नहीं सर, होंडा। तो ऐसा बोल बे, होंडा करके। साले हंडा हंडा बोलता है। नहीं समझे। और दोनों प्रमोशन हो गए थे रे। हाँ। हैं? हाँ। तुम बन जाते साले कोटवार से हवलदार, हाँ। और मैं बन जाता हवलदार से कोटवार। हाँ, हैं? ये कोटवार से हवलदार, मैं हवलदार से कोटवार, ये मेरा प्रमोशन होगा। ओकरे लायक हते। ये तुम्हारी आखिरी गलती बेटा। हाँ। अब के बाद ऐसा नहीं करोगे ना? नहीं, नहीं। चल। धरती माँ की सौगंध खा। चल, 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 ये देख रहे हो, ये अमेरिका के रिवॉल्वर है। अरे बाप रे। हाँ। आवाज नहीं आती, सिर्फ गोली चलती है, पिट, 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 पिट। अरे, त एला वो इलाक रख ना। हाँ, चल। हाथ छोटे होत ना। चल, मैं लंबा कर दूंगा, चल। हाँ? चल, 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 चल। एला हटा ना। तू हाथ टिका पहले। रख ना यार। हाँ, चल। ऐसा। और याद रखना बेटा, हाँ। मैं जैसे जैसे बोलते जाऊंगा, हाँ, हाँ। वैसी वैसी तुमको बोलना है। हाँ। एक शब्द ना इधर, एक शब्द ना उधर। जी, जी। समझ गए? जी सर। हे भारत माँ। हेरा फेरी में गड़बड़। हे भारत माँ। हे धरती माँ। हे धरती माँ। मैं तुम्हारी सौगंध खाता हूँ। रहन दे नौकर ला। मैं तुम्हारी सौगंध खाता हूँ। बात एक आध बार ऐसा लगता है, साले पूरे छह छह गोली डाल दूं तेरे में, ऐसा लगता है। हाँ, चल बोल। मैं तुम्हारी सौगंध खाती हूँ, खाता हूँ। नालायक साले, खाता हूँ बोला जी, खाती हूँ बोल। तू लड़की है रे? नहीं, खाता हूँ। हाँ, ऐसा बोल, मैं तुम्हारी सौगंध खाता हूँ। भारी फरक हे साला, भारी फरक हे बात ला। किसको साला बोला रे? किसको साला बोला? बोला नहीं क्या मैं? चल कसम खा। चल, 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 चल। जब तक मेरे शरीर में जान है। त मोला तो मरना नहीं है ना। पहले मैं मरूंगा, फिर बाद तू मरना। ले न, मर जाती है। चल, चल। जब तक मेरे शरीर में जान है। जब तक मेरे शरीर में जान है। जब तक रक्त की एक एक बूंद बाकी है। वो आ जाई त काला जीबो। तू कसम नहीं खाएगा? अरे, हाँ, खाता। रक्त की एक एक बूंद बाकी है। रक्त की एक एक बूंद बाकी है। तब तक। तब तक। हे धरती माँ। हे धरती माँ। हे भारत माँ। हे भारत माँ। मैं तुम्हारी लाज बचाऊंगा। नी जमही का कथंव मैं। ले, मैं तुम्हारी लाज रखता। बचाऊंगा। बचाऊंगा। और दुश्मनों से तुम्हारी रक्षा करूंगा। दुश्मनों से तुम्हारी रक्षा करूंगा। शाबाश बेटा पुचरू, हम बहुत खुश हुए रे। शाबाश बेटा, हम बहुत खुश हुए रे। तो तू किसको शाबाशी दे रहा है रे? तू किसको दे रहा है रे? अबे मैं तुमको दे रहा हूँ बेटा। मैं तुमको दे रहा हूँ बेटा। इधर, इधर। साले, मैं बेटा बोलता हूँ तो ये मेरे को बेटा बोलता है। ये बता। हाँ, हाँ। दाई दीदी भैया मन सब सुने। अरे, मैं जो बोलूंगा बात, इधर से उधर नहीं होना चाहिए। बराबर। तो लाइन में तो लगे हो का? तू कसम खा लिया ना। त ओकर पूर्ण विराम नहीं लगा सकते का? पूर्ण विराम वाले, विराम वाले। हाँ? तू कसम खा लिया कर, मैं तेरे को शाबाशी दे रहा हूँ। त महूँ देंव शाबाशी। तो साले मेरे पीठ को ठोक रहा है। देख। का शीशी तेरे इधर है क्या रे? ये रहा। हाँ, ये चोट्टा है का रे? हाँ, मैं तो चोट्टा हूँ रे। हाँ, चल बेटा, तेरा भाला उठा। हाँ? अब देख, तू कसम खा लिया। हाँ। फर्ज से कभी पीछे हटना मत। जी। समझ गए? हाँ। बोलते हैं ना, मारेंगे मर जाएंगे पर पीठ नहीं दिखलाएंगे। हाँ। जो भरा नहीं है भाव से, जिसमें बहती रसधार नहीं, वह हृदय नहीं है, पत्थर है, जिसमें स्वदेश का प्यार नहीं। उठा भाला, चल। किधर गया भवानी सिंह रे? इधर। चला। अरे सुनो, सुनो, संगवारी मोर, संगवारी मोर, भारत के लाज बचाना है। ओ सुनो संगवारी मोर, भारत के लाज बचाना है। ओ सुनो संगवारी मोर, भारत के लाज बचाना है। ओ सुनो संगवारी मोर, भारत के लाज बचाना है। कोतवाल गली गली हाँक परत हे, दुखियारिन, ओकर बेटी से कोई गोठियाव झन, न कोई बनी भूती दे हत्यारे कथे। मैं गरीबी आदमी, बनी भूती नइ करहूँ, त मोर अउ मोर बेटी के जिंदगी कइसे चलही? अपन दुख ल तुमन ला काला बतावँव दीदी हो, मोरो एक भर से एक गांव के अत्याचारी दाऊ हा मोर आदमी ला गलत रास्ता में लेके मोर से अलग कर दिस। मोर कोख के मोर दू झन हीरा अइसे बहिनी हो, बड़े के नाव पवन अउ छोटे के नाव प्रभु, ओहू ल मोर से अलग कर दिस। मोर तो नाव गंगा रिहिसे बहिनी हो, लेकिन पति के दुख अउ बेटा मन के दुख, ए दुख सुख में जियत आज बात मोर नाव गंगा से भी चाहिए। कथे, लाख मरे लाख के पोसइया झन मरे। आज मोर मालिक कथे, का ये दिन मोला देखे ल मिलतिस? आज मोर कलेजा के टुकड़ा, मोर पवन अउ मोर प्रभु रहितिस, का ये दिन मोला देखे ल मिलतिस? मगर एक पहचान हे बहिनी हो, बचपन में ना अपन लइका मन के गला में मोती के माला डारे रहेंव, वो माला देख के अपन कलेजा के टुकड़ा, अपन लइका ल पहचान सकथों। लकड़ी जल कोयला भाई, कोयला जल भैरा, मैं दुखिया ऐसी जली कि कोयला हुई। हे मोर दाई दीदी हो, ए दुखिया तोर मन से हाथ पसार के कुछ मांगत हे काबर? चार दिन होगे मोर दाई दीदी हो, मोर बेटी अन्न के दाना मुंह में नहीं लेगे। तुही मन दाई ददा, तुही भगवान वो, आए हाबो तुहर दुआरी, दे दे मोला दान वो। तुही मन दाई ददा, तुही भगवान वो, आए हावों तुहर दुआरे, दे दे मोला दान वो। तुही मन दाई ददा, तुही भगवान वो, आए हावों तुहर दुआरे, दे दे मोला दान। तुही मन दाई ददा, तुही भगवान वो, आए हावों तुहर दुआरे, दे दे मोला दान वो। आए हावों तुहर दुआरे, दे दे मोला दान वो। आए हावों तुहर दुआरे, दे दे मोला दान वो। आए हावों तुहर दुआरे, दे दे मोला दान वो। आए हावों तुहर दुआरे, दे दे मोला दान वो। आए हावों तुहर दुआरे, दे दे मोला दान वो। आए हावों तुहर दुआरे, दे दे मोला दान। आए हावों तुहर दुआरे, दे दे मोला दान वो। आए हावों तुहर दुआरे, दे दे मोला दान वो। तुही मन दाई ददा, तुही भगवान वो। आए हावों तुहर दुआरे, दे दे मोला दान। तुही मन दाई ददा, तुही भगवान वो। आए हावों तुहर दुआरे, दे दे मोला दान। पति मोर रहितिस दाई, काबर दुख ल पातेंव, काबर काकरो मुड़ के बोझा रहितेंव गारी खातेंव। पति मोर रहितिस दाई, काबर दुख ल पातेंव, काबर काकरो मुड़ के बोझा रहितेंव गारी खातेंव। पति मोर रहितिस दाई, काबर दुख ल पातेंव, काबर काकरो मुड़ के बोझा रहितेंव गारी खातेंव। पति मोर रहितिस दाई, काबर दुख ल पातेंव, काबर काकरो मुड़ के बोझा रहितेंव गारी खातेंव। सपना, हाँ, माँ। मोरो कोख के मोर दू झन हीरा से मगरत तो नहीं हे सपना। कोतवाल गली गली हांक पारथे बेटी, दुखियारी ओकर बेटी सन कोई गोठियाव झन कहिके। माँ। के दे तो ओकर राखी बंधाही सपना। कोई तो होही माँ गाँव में जे मोर राखी नहीं बंधाही। सपना। नहीं माँ, नहीं। तैं जिद करथस न सपना। हाँ माँ। ते जा, अपन रस्ता में जाबे, अपन रस्ता में जाबे बेटी, कोई जबरदस्ती राखी बांध झन। हाँ माँ, सपना। हाँ माँ। ले जा। हाँ माँ। अभी समझ में आइस। हाँ, हंटर मारे रेहेस ना, अउ चपक ले लेंव। रा, रा। ये, कहाँ मर गे रे हवलदार ह? ए हवलदार, ए हवलदार साहब, हैं? कहाँ चल दिस? ए हवलदार साहब। अरे जब कहा है ते कोन बे? या, कते डहर ले गोठियाथे रे? ए हवलदार साहब। अबे कोन ला चपकस रे? या। ए कइसे लात का आगे रे? हैं? बइला भइसा बरोबर हफरत हे, देख ले। साले, आलू ल भरता बनाय बर आलू ल उसनथे अउ पिसकोलथे नी, तइसे साले गुदेल रहे। हवलदार ला चपक के बइठे, हवलदार दउड़ कथे ले। ए! उठ, उठ। शरीर भारी हे। साले हद, माड़ी फूट गे बे। माड़ी फूटी, कोहनी फूटी। क्यों रे? ये बता। हाँ, हाँ, हाँ। भवानी सिंह के पीछू में रहे हूँ। हाँ। त ते कइसे अगुवा गेस? अउ दौड़ते दौड़ते कोन गिरा रे? अरे हाँ, मैं वहाँ पर बुलक गे मैं। हाँ, हाँ, हाँ। उसके बाद कौन आगे हो गया? ते ह। ते नहीं बे, आप। हाँ? बोलना सीखो, आप सीखो, बोलो। अरे हाँ, ये हमर छत्तीसगढ़ी भाषा हे। कौन आगे हो गया? तू। या। साले मैं कुकुर माकर हूँ, तुम। अबे आप। आप। तो ये बता, हाँ। तुमको एक खाकी खाकी नजर नहीं आया रे? अरे वो हो, हैं? धोखा हो गे मोला। क्या धोखा बे? मैं ऊपर कूद परे हूँ। हाँ। वहाँ लाए। हाँ। ऊपर ला देखत देखत, अच्छा देखत आए। हाँ, हाँ। भवानी सिंह काला टोपी पहिने हे। अच्छा। त मैं समझेंव काला टोपी ये दिखिस। त ये इसको देख डाला तुम? हाँ। इसको नहीं देखा? हाँ, हाँ। हाँ। त बेटा ही छोही। हाँ, हाँ। अइसे ढंग के मैं पकड़ परे हूँ। अउ जमा दे उत्ता धुर्रा। अरे क्या मजा आया। हाँ, ऐसे बॉक्सिंग लगाया। हाँ। लाने को मोला जमान देना। नहीं भाई, सन्नी बने। हाँ? हाँ, हाँ, हाँ। काबर रे? नहीं, नहीं। ते पांच घाव मारे, ते घाव माहौल छुअन देना। नहीं, नहीं, नहीं बने उसना। हरामखोर कहीं के। देख उधेले जा रहा है, देख उधेले जा रहा है। लेकिन अब बेटा, अरे, अब भवानी सिंह आ गया तो कहीं नहीं जा पाएगा वो। हाँ, कहाँ? समझ गए? जाही ते जाही कहाँ? चल, भवानी सिंह गया किधर है रे? इधर गया, हाँ? इधर। चला। अब देखो बेटा, हाँ। अपना कर्म करना है, हाँ। जान देना है तो जान भी दे देंगे। दे देंगे। समझ गए? हाँ। देश के लिए दिल तो दे चुके हैं, हाँ। अब जान भी देने की बारी आई तो पीछे नहीं हटेंगे। हाँ। चलो। हर कर्म अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। आज मेरा दम निकलने जा रहा है। वो क्या क्या? मैं कोई पानी में गला सूखने जा रहा है। पानी, पानी, पानी। पानी पीबे? कोन पानी पानी चिल्लात हे? कते प्यासा ल पानी पिलाने जाही, पानी पीबे रे। उठ जा बेटा, उठ जा। ले, पानी पी ले बेटा। तैं मोर घर में हस बेटा। तुम कौन हो? मोला पूछेस बेटा, मोर नाव दुखियारिन बाई हे गा। माँ। हाँ बेटा। इस घर में कौन कौन रहती हो माँ? ए घर में पूछेस बेटा? हाँ। मैं रथों, मोर गुड़िया रथे गा। गुड़िया कहाँ गई है? काला बताओं बेटा, ओकर सहेली मन सब अपन अपन भाई ला राखी बांधत हे। ए बस्ती में भाई खोजे ल गे बेटा। माँ। हाँ। गंगा जल किसी इंसान को मरते वक्त पिलाई जाती है माँ, लेकिन आज तुमने पानी पिला करके मुझे नया जीवन दिया है माँ, मुझे नया जीवन दिया है। आज मेरे धर्म की माँ हो गई माँ, मेरे धर्म की माँ हो गई। बेटा। हाँ। पर तैं ये बता, तैं कोन अस अउ किधर ले भागत आथस रे? क्या बताऊं माँ। हाँ। ना तो गांव में घर है, ना खार में खेत है। लोग मुझे डाकू भवानी सिंह कहते हैं माँ, डाकू भवानी सिंह कहते हैं। माँ। हाँ बेटा। बहन सपना भी कब तक आएगी माँ? हाँ तो माँ। हाँ बेटी। मोला कोनो भाई नहीं मिलिस। मैं केहेंव ना सपना, जा घर चल। ला बहन, अपनी राखी की धागी को मेरे कलाई में बांध दे बहन, मेरे इस कलाई में बांध दे। रुक जा बेटा, रुक जा। राखी के धागा ल बांधना अउ निभाना बहुत कठिन जाथे बेटा। माँ। हाँ बेटा। मैं वो इंसान हूँ माँ, जहाँ पर मेरी बहन की पसीना गिरेगी माँ, मैं अपना खून बहा दूंगा माँ, मैं अपना खून बहा दूंगा। बेटी सपना। हाँ, ए माँ। सपना, जा बेटी, तोर भैया राखी बांधो। हाँ माँ। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना। देखो ये वादा निभाना, निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना। दिन ये गा, हारी खुशी का सावन जैसे मेरी जिंदगी का, झूमे ये सावन सुहाना, सुहाना भैया मेरे, राखी के बंधन को निभाना, भैया मेरे, छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे, राखी के बंधन को निभाना, भैया मेरे, छोटी बहन को ना भुलाना। बहन सपना, मैं जा रहा हूँ बहन। माँ। हाँ बेटा। मैं जा रहा हूँ माँ। बेटा। हाँ माँ। अपन बहन के हाथ से खाना तो खा ले रे। माँ। हाँ। खाना तो कभी भी खा लूंगा माँ, मेरे पीछे हवलदार और कोटवार लगे हुए हैं माँ, मेरे पास ज्यादा वक्त नहीं है, मैं जा रहा हूँ माँ। हाँ बेटा, खुश रह बेटा, खुश रह गा। नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद। नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद। कैसे उलरथे रे? नन्हा मुन्ना राही हूँ और देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग, जय हिंद, जय हिंद, जय हिंद। क्या मजा आइस रे एकदम। कस रे? अबे। ओए। ये तोर बाप के गद्दा हे रे? मैं का जानत हँव? का सोच के बइठे बे? बात अइसन हे। हाँ। ए साल बरसात में एक नंबर पानी गिरिस। तबियत से गिरे, दमोर दमोर के गिरे हे। हाँ, हाँ। त ए विनयपुर के किसान भाई मन ना, हाँ, हाँ। अपन बियारा के हाँ। परदा रथे ना, भाड़ी। हाँ, हाँ, भाड़ी। तेमे पलानी दे हे, हाँ, हाँ। अउ ओला ओमे पेरा ला उठा के हे। अच्छा। तेम चढ़ के मैं भवानी सिंह ला देखत हँव। माने मैं हा अंडा थाना के हवलदार नो हँव। हाँ, हाँ। ए विनायकपुर गांव के पलानी वाले परदा। परदा। तेमे कोटवार चढ़ के देखत। देखत रहे। आने खान महूँ चढ़। वइसन कहाँ पानी? साले एक घांव मचन दे, तोर पोटा कोई अंडा नहीं फेंकाही ना, मोर नाम बदल देबे। हाँ, हाँ, नी जमे उसन, हाँ। बेवकूफ कहीं के। साले जब दिखता हूँ खाली मैं ही दिखता हूँ, पटकना है भवानी सिंह समझ के मेरे को, पीठ में चढ़ना है तो पर्दा समझ के मेरे ऊपर। धोखा हो जाथे, हम का जानबो? साले लगता मैं यहाँ से अपना ट्रांसफर करा लूँ। तोर विचार। तोर विचार बोलता हरामखोर। ला कुर्सी ला रे। हाँ? अरे पुचरू। ओए। ये बता रे। हाँ। भवानी सिंह यहीं आके गायब हुआ। अरे हाँ। अगल बगल कुछ नहीं। हाँ। क्या रसातल में चला गया? पता नहीं। क्या आसमान में चला गया? समझ में नहीं आता। कि धरती निगल गई उसको? हाँ। वो गया तो गया कहाँ रे? गिस होही कहाँ? तो कुछ तो दिमाग लगा बेटा, मेरे कोई समझ ही नहीं आ रहा है रे। हैं? अंधेरे अंधेरे नजर आ रहा है मेरे को तो। तोला कहीं दिखबे नहीं करत। कुछ नहीं दिख रहा है। एला अंधरौटी आगे। हाँ, पहली जोगनी मन दिखे, अंधरौटी आ जलकुर सन में खवाए, उहू त घलो नहीं हे गा। एला काला खवाबे? तोला कहीं नहीं दिखत हे। कुछ नहीं दिख रहा बेटा। अरे बाप रे, त ये काला ये हवलदारी करत होही, समझ में नहीं आ रहा। ये देख दुखियारिन के घर। अरे बाप रे, ये मकान दुखियारिन का है रे? हाँ। तो तू पहले बताया क्यों नहीं रे? त मोला पूछे कहाँ? हाँ, नहीं पूछवाया मैं, मेरी गलती है। हाँ। पक्का बेटा, हाँ। इसी घर में भवानी सिंह छिपा होगा। हाँ। क्योंकि यहीं आकर को गायब हुआ है। हाँ। इसलिए तुम जाओ, उस घर में जो भी रहता हो, रहती हो, बोलना चलो तुमको हवलदार साहब बुला रहे हैं। हाँ, नइ जा सकंव मैं। हाँ? ओकर घर नइ जा सकंव। क्यों? ओकर घर कोई भी आदमी जाही, हाँ। मैं हों चाहे मोर अगला अउ कोई दूसरा अन्य, हाँ, हाँ। गांव से निकाल दे जाही। ये जमींदार का आदेश। हाँ। है ना? हाँ। अब हवलदार का आदेश सुनो। हाँ। हमारा कहना जो नहीं मानेगा, हाँ, हाँ। तो गांव क्या, हम तो दुनिया से निकाल देंगे रे। हाँ? दुनिया से। दुनिया से गड़बड़ हे। बोल, हाँ? गांव से निकलना चाहते हो, दुनिया से निकलना चाहते हो? नहीं, नहीं, मोला कहीं से नहीं निकलना हे। फिर जा। का बतावंव रे? हेलो। ए दुखियारिन। अई का कोटवार, कुकुर सन चिल्लात हस? देखे, मैं कुकुर हंव मैं? चिल्ला, तुंहर घर रोटी फेंका होही कि काय रे हमें? काय गा, का बराबर चिल्लात हस? का बतावंव रे? काय गा? ये बता। हाँ। तुंहर घर कोनो आय रिहिस नहीं? अई आत हाबे कोतवाल। कोन हे? ते त हस गा। हो गे ना मोर काम। धक्का मारो चल दे। तेरे कहाँ के डोकरी? ए! काय? तीन पांच झन लगा। तीन पांच? ए बुढ़िया। आई? ए। काय साहब, कार बलाथो मोला? हवलदार साहब बलात हे। काय साहब? क्या नाम तुम्हारा? आई, मोर नाम ला पूछे साहब? हाँ? मोर तो दुखियारिन बाई नाम हे, कथों साहब। Your name is? हाँ, नेमिन बाई। ले, हटा। तुमको कौन बोला रे? नहीं गोठियान हम, चल। तू अपना मुंह बंद करके रख। बंद कर देन। नहीं साला, फेविक्विक आता है ना, उसमें चिपका दूंगा तेरे मुंह को, बता रहा हूँ मैं। तुम्हारा नाम दुखियारिन बाई है? हाँ साहब। ये घर तुम्हारा है? हाँ, ये घर मोर साहब। कौन कौन रहते इस घर में? वो घर में पूछे साहब। हाँ? मैं रथों, मोर बेटी रथे साहब। और कोई? आई, और कोई नहीं रहा साहब। कोई अजनबी आदमी छुपा के थोड़ी रखे हो? नहीं छुपे साहब, हमर घर में। हाँ? नहीं छुपे हे। तलाशी ले लूं? ले ले साहब। तलाशी में निकल गया तो? आई, मोर बात तुम्हारा विश्वास नहीं साहब, मी घर खड़े, मोर घर के तलाशी ले ले। ए बुढ़िया, ज्यादा चपड़ चपड़ मत कर। तब पसिया पिए बरोबर। तू जानती मोफतलाल के बारे में कुछ? नहीं जानों साहब। नहीं जानती तो सुन, हवलदार मोफतलाल है क्या चीज। सच्चाई और ईमानदारी के लिए ये हवलदार मोफतलाल अपना जान तक न्यौछावर करने वाला है। लेकिन झूठ और बेईमानी के लिए जानते हो मैं कौन हूँ? कौन हूँ साहब? अरे, झूठ और बेईमानी के लिए नंबर 1 का डॉग हूँ, डॉग। और डॉग माने क्या होता है? कुत्ता, हवलदार कुत्ता, हवलदार कुत्ता, डॉग माने कुत्ता, हवलदार कुत्ता। तू जानता है रे? बिचारी गरीबिन पढ़े लिखे नहीं, तेला का पूछत तेला देख ले। ए, जानते हो मैं कौन हूँ? एक नंबर के डॉग। हम जानथन, डॉग माने कुत्ता। हवलदार कुत्ता। बेवकूफ कहीं के। मैं तेरे को बोला तू मुंह बंद कर करके। ये ले, तेरे कहाँ के कुत्ता। अबे, इधर आ, इधर आ रे। डॉग का मतलब जानता है? हाँ। हैं? हाँ। जर्मन भाषा में डॉग को क्या बोलते हैं, जानते हो? मैं पीतल भाषा साले पीतल वाले। जर्मन भाषा में डॉग को बोलते हैं डेंजर मैन। अरे। डेंजर मैन मीन्स खतरनाक आदमी। अरे बाप रे। नहीं, डॉग माने कुत्ता, हवलदार कुत्ता, चिल्ला रहे हो गली में। वोसने होही कहत रहे हों। दुखियारिन बाई। हाँ साहब। हमको तुम्हारी बातों में विश्वास। तुम जाओ और अपना घर का दरवाजा बंद करके रखना। हाँ साहब। कोई भी अजनबी आदमी तुम्हारे घर का दरवाजा खटखटाने की कोशिश करे या घर के अंदर प्रवेश करने की कोशिश करे, तो कोटवार या मुझे किसी की भी खबर कर सकती हो, हम दोनों में से कोई एक आ जाएंगे। हाँ। मेरा कैंपस इसी गांव में लगा हुआ है। हाँ साहब। जाओ। अरे पुछरू। ओए। आज पहले बार हाँ, हाँ। हवलदार मोफतलाल अपने फर्ज से पीछे हटा। अरे बाप रे। वो पूछो क्यों? पूछो क्यों? वो इसलिए। किस लिए? साले मेरा अफसर बन गया जवाब साले लेने के लिए। मैं तो लाइन से बता रहा हूं इसलिए, तो किस लिए? बहुत लाइन से पूछा था। वो इसलिए बेटा। हाँ। इस बुढ़िया की आंखों में झांक कर देखा रे। अरे बाप रे। तो मुझे अपनी खोई हुई माँ की तस्वीर नजर आ गई बेटा। ओहो हो। आज मेरी माँ दुनिया में कहीं होंगी। हाँ, हाँ। उसके भी चेहरे में झुर्री आ गई होगी, जैसे इस दुखियारिन बाई के चेहरे में। अरे वो। मेरी माँ के भी बाल पक गए होंगे जैसे हाँ, हाँ। ये दुखियानी बाई के बाल पके। ओ हो हो। इसमें मुझे सच्चाई नजर आई बेटा। हाँ। इसलिए आज हवलदार मोफतलाल हाँ। अपना आगे बढ़ा हुआ कदम पीछे खींचा है। हाँ। लेकिन कोई बात नहीं, भवानी सिंह आज नहीं तो कल पकड़ में आएगा। पकड़ में आएगा। आ गया है, आना ही पड़ेगा। और देख लेंगे अब कहाँ बचता है मेरे जाल से। देख लेंगे अब कहाँ बचता है मेरे जाल से। खींच लाएंगे पकड़ आकाश से पाताल से। समझ गए? हाँ। तो मुनादी करते रहना। हाँ। अब मुझे थाने छोड़े बहुत दिन हो गया है। हाँ। मैं थाने के एक चक्कर लगा के आता हूँ। जी, जी। कोई जरूरी काम हो तभी थाने आना। हाँ। और नहीं तो तुम गांव मुनादी करते रहना, थाने आने का आवश्यकता नहीं है। यस, ठीक? हाँ। आज हरामखोर डाकू भवानी सिंह मोरो पास चिट्ठी भेजे हे। पढ़ के देखना चाहिए क्या लिखे। दाऊ भीषम कुमार गुप्ता, लिखना समाचार अवगत हो कि रात ठीक 12 बजे आपके तिजोरी में डाका डालने आ रहा हूं। आ रहा हूं और जरूर आ रहा हूं। किसी प्रकार की चालाकी या पुलिस को इतला करने की कोशिश की तो जान से हाथ धोना पड़ेगा। आपके भवानी सिंह। वाह रे भवानी सिंह, आ बेटा आ। तें ना सवा शेर हस, तें शेर हरस ना, तो ये गांव के दाऊ घलो नानमुन आदमी नो हे, यहू सवा शेर हरे रे बेटा। आ, कोटवार के पास जाना चाहिए, काबर हवलदार के पास रिपोर्ट करे बर भेजना चाहिए। अरे ओ कोटवार। जय राम दाऊ, जय राम। जय राम। बात का हे? कोटवार। हाँ। बात ये हरे। हाँ। डाकू भवानी सिंह पकड़ में आइस बेटा? अरे नहीं आए भाई। नहीं आए? हाँ, हाँ। डाकू भवानी सिंह आज मोर पास चिट्ठी भेजे। अरे। डाकू भवानी सिंह ला पकड़ना ना, हाँ। तो ये मौका से अउ दूसरा मौका नहीं मिल सके। एमे का लिखे हे? एमे लिखे हे, रात के ठीक 12 बजे हाँ। हमर घर के तिजौरी में डाका डाले बर आने वाला हे। ले कहीं नहीं हो डाका डाला। के माल हे बेटा, कहीं नहीं होय कथे। डाका डालन दे। डालन दे, का करना एक काम करते हैं, हाँ। हवलदार के पास जा। हाँ। अउ ये चिट्ठी ला देबे। हाँ। अउ डाकू भवानी सिंह ला पकड़ना हे करके बताबे ओला। अच्छा। रिपोर्ट दर्ज करा देबे। रिपोर्ट दर्ज कर। हाँ। ले ठीक हे दाऊ। ठीक हे। चलना चाहिए हवलदार के पास। पत्र के माध्यम से हवलदार ला रपोटना हे। चलना चाहिए। ये हवलदार साहब, अरे हाँ, पत्र के माध्यम से हवलदार को रपोटना है। ये हवलदार। अबे क्या कर रहा है रे? रपोटत हंव। किसको रे? हवलदार ला। हवलदार ला रपोटे बर आहस रे? पत्र के माध्यम से। हाँ। हवलदार ला रपोटना हे। मैं कचरा हरंव? मैं का जानथंव कचरा। नहीं, तहन घुरुवा में लेके डाल दे। का बोदरा हस तेला। बेवकूफ कहीं के। ले, ले, ले। दाऊ जी बोला होगा। हाँ, हाँ। जा रे कोटवार। हाँ। हवलदार के पास पत्र के माध्यम से रिपोर्ट लिखवा देना। बस इच बात हरे। नहीं, हवलदार को रपोट देना। ले।